जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मुकेश किरण सची व्लॉग में आप मन के बहुत बहुत स्वागत है। तो संगवारी हो, आज बनात हूँ मैं व्लॉग। और ना संगवारी हो, पता है, सुबह से ना एकदम मस्त भयंकर बारिश होइस हे, ओकर बाद अभी एकदम तेज धूप निकले संगवारी हो। तो का बोलथे, ए दे बेटू आए हे, हेलो बोल। हेलो संगवारी हो, बोलो बेटू। संगवारी हो बोलो। हेलो संगवारी हो, बोलो। कुछ कहे अब कहिबे ना संगवारी हो, ते कहिबेच नहीं करे, बस मुचमुचात रहिथे। तो संगवारी हो, उनके खाना पीना हो गए हे, मस्त कोचई सब्जी बनाए रहो संगवारी हो, मजा आ गया खा के, फेवरेट है। और कौन कौन ला कोचई सब्जी पसंद है, बताओ संगवारी हो। तो चलो संगवारी, ये दे नोनी भी उठ गई। नहीं सोई बेटू, नहीं पढ़ रहा है। चलो संगवारी, आप मन बने रहो व्लॉग में। तो संगवारी, ये दे मिलो सोनू से। हेलो बोल जी, जय जोहार हो की दे। हेलो, जय जोहार संगवारी हो। ड्यूटी जाते। अब संगवारी हो, पता है आज हरे हरेली त्योहार, तो आप जम्मो संगवारी मन ला हरेली त्योहार के गाड़ा गाड़ा बधाई। हजू कॉपीराइट आ जाथे, मत चलाना। तो हरेली त्योहार के गाड़ा गाड़ा बधाई संगवारी मन ला, सब्बो झन ला। मस्त मनाओ संगवारी हो आप मन त्योहार। गाँव में तो मस्त सब घर रोटी वोटी सब बनत हे, बड़ा पूड़ी। हमन शाम के बनाबो संगवारी हो कुछ कुछ। तो चलो आप मन बने रहो व्लॉग में। का बनाबो जी? बोल तो डारे हस, का बनाबे? तो बड़ा पूड़ी तो कहे हस। वो गाँव में बनाथे बोले हँव। अच्छा, तो उसने हमन बना लेबो। हाँ, ठीक है संगवारी। तो जो कुछ भी बनाबो संगवारी हो, मैं शाम के दिखाऊँगा आप मन ला। और तो चलो, आप मन बने रहो व्लॉग में। संगवारी हो, देखो मस्त धूप निकलत हे एकदम तबाही वाला। और बहुत सारा कपड़ा धो के डाले हूँ संगवारी हो छत में। देखो धूप निकलत हे, मस्त धूप। अरे, तो चलो आप मन ना बने रहो व्लॉग में। और दिखा दो संगवारी हो, ध्यान के एक ठन ना कलेरा फरे हुए हे, कलेरा, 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 ये दे कलेरा। आजा, आजा बेटू, आजा, इधर आना, आना, आना। चल, अपना नाम बता, चल, यहीं पे खड़े रहना, खड़े रहना, खड़े रहना, चल, अपना नाम बता, चल, नाम बता, नाम। क्या नाम है? इधर आना तो, ऐसे झूल मत, इधर आ। चल, बता अपना नाम। नायरा कि अनायरा? नायरा। कौन से क्लास में है और? क्लास में। कौन से क्लास में? नर्सरी में है। पढ़ना लिखना आता है और? क्या क्या पढ़ते? चल बता तो, पढ़ लिख के चल, इधर आ, चल बता क्या क्या लिखना। हाँ, और? B for ball. C for cat. हाँ। D for dog. और? और? संगवारी हो, अब स्कूल जाथे, पता है? हाँ, अनायरा ह स्कूल जाथे अउ सीखत हे कुछ कुछ पढ़ना लिखना नर्सरी क्लास में, है ना बेटू? तो आज ना हरेली त्योहार है ना संगवारी हो, तो छुट्टी है, तब हमर घर आए हवे। चल बाय बोल दे, चल बाय बोल दे। क्या चॉकलेट खा रही बता? मेलेडी। लेडी, मेलेडी, मेलेडी इतनी चॉकलेटी क्यों है भाई? सोनू पता है, मेलेडी चॉकलेट ला लेडी कहाथे। संगवारी हो, नोनी है ना, कुछ भी बोलथे ना, तेकर सामने के ला न, अक्षर ला ना भुला जाथे, आगू वाला ला। जैसे एकर नाम अनायरा है, लेकिन एह ना पूछबे त नायरा कहिथे। अलीसा के नाम ला लीसा कहिथे। है ना गधू? मम्मी लोग कहाँ गए, बता दे। डॉक्टर घर। डॉक्टर घर गए हैं? अरे वाह। ये दे ओकर दीदी संगवारी हो दे। तो सोनू रेडी होथे ड्यूटी जाए बर। अरे हेलो बोल दे बेटू। हेलो। तो संगवारी हो, अभी हो चुके हे शाम और हमन ना खाना वाना खा के सो गे रहेन संगवारी हो, लइका मन भी सो गे रहिस हे। तो मैं अभी कुछ कुछ बनात हूँ संगवारी हो, तो चलो दिखात हूँ मैं का बनात हूँ और लइका मन का करत हे, दिखात हूँ आप मन ला। तो देख सकत हो संगवारी हो, मैं यहाँ पे बनात हूँ खीर। और धीमी आंच में पका दूँ संगवारी हो, काबर कि उफन जाथे करके। ओती बन गे संगवारी हो हमन के चाय, तो ये दे हमन अभी पीबो चाय, लइका मन ला भी दूहूँ और दिखात हों लइका मन का करत हे। देखो संगवारी हो, ये दे दोनों बहन ड्राइंग करत हे, मस्त दिखत हे बेटू, मस्त बना रही है एकदम। हाँ, तू भी अच्छा बनाई, तू बनाई बेटू इसको। अरे वाह, अच्छा लग रहा है। लाइट ला नहीं जलाओ संगवारी हो, देखो ये दे, लाइट जलाए के बाद दिखा। कौन सा फूल है ये? चल तो बता तो नाम इसका। गोंदा बोल दे। गोंदा। तो चलो संगवारी हो, अब हमन पीबो चाय, तो आप मन बने रहो व्लॉग में। नहीं दिख रहा है बेटू, तू छोटी हो गई, तेरी मम्मी लोग आ गए। तो संगवारी हो, नोनी के मम्मी मन ह आ गे हे बिलासपुर से, अब एमन जाही। और संगवारी हो, मोर खीर बन गे हे और पूड़ी सब्जी ला मैं ह ना रात कन बनाहूँ। क्या हुआ बेटू? चींटी, चींटी, चींटी है, काटेगा, चढ़ा पैर को। तो संगवारी हो, चलो आप मन बने रहो व्लॉग में, ठीक है। तो संगवारी हो, देखो ये रास्ता वाला लेही नोनी के मम्मी मन, मैं दिखात हूँ आप मन ला। एती बेटू, मम्मा आ गई, मम्मा आ गई, खवा लेके आई होगी। डेयरी मिल्क लेके आई है। Dairy Milk? हाँ। ओ my God. ओ दे, ओ दे। बेटू, आराम से जाना, हाँ। संगवारी देखो ना, अनायरा देखिस ओकर मम्मी पापा ल, फिर तुरंत, तुरंत भाग गे, मोला बाय तक नहीं करिस। ये दे, आराम से जा बेटू, दौड़ मत। हाँ, जाने दे उसको, तू आराम से जा। दिन भर से संगवारी ओकर मम्मी पापा के बिना रहिस हे मोर पास। अब चल दिस लइका मन ह। शाम के पूड़ी बनाहूँ ना संगवारी हो, तो भेजवाहूँ। तो चलो आप मन बने रहो व्लॉग में। संगवारी हो, एकदम तेज बारिश स्टार्ट हो गए हे। अभी सोनू मन आए नहीं हे, आत होही संगवारी हो, भीगही मत, निकल गए होही आए बर त। और एकदम तेज बारिश अभी जस्ट स्टार्ट होइस हे संगवारी हो, देख सकत हो एकदम भयानक बारिश होवत हे, बबा रे बिजली भी चमकत हे। और एती मोर खाना जस्ट अभी बनिस हे संगवारी हो, मैं दिखात हूँ आप मन ला। ये देखो, ये हरे संगवारी हो, दे पूड़ी बन गे मोर। देखो मस्त लाल लाल चुरे संगवारी हो, ये दे एकदम गरम हे। और इस कढ़ाई में आटा ल गूंथे रहे संगवारी हो, तो इसीलिए वो इसमें रख दूँ। एती बन गे संगवारी हो छोले और एमे हे खीर। तो चलो संगवारी हो, मैं कर लेथों पूजा, ओकर बाद आप मन से मिलथों। और सोनू मन के वेट करत हूँ अभी। तो चलो आप मन बने रहो व्लॉग में संगवारी हो, ठीक है। संगवारी हो, कल ना बहुत ज़्यादा पानी गिरत रहिस रात कन, फिर सोनू मन आ गे रहिस हे नक्कुदरो। तो खाना वाना खा के हमन ना संगवारी हो आराम करे हावन। तो मैं कल रात के और व्लॉग नहीं बनाए रहे हूँ। तो अभी सुबह हो चुके हे संगवारी हो और खा पी के ओमन चल दे ड्यूटी। अभी भी खाना खा डले हूँ, लेकिन मैं अभी नहाए नहीं हूँ और अभी 12 बजत हे। मैं अभी कपड़ा काटत हूँ संगवारी हो। तो सोचो कि मतलब याद आइस कि कल तो व्लॉग शूट करत रहे हूँ, तेकर व्लॉग नहीं बनाऊँ करके। तो अभी देखो संगवारी हो, ये दे कपड़ा काटत हूँ यहाँ पे मैं, हाँ, और फ्रॉक बनात हूँ बेबी वाले, और यहाँ पूरा सामान फैला के रखे हूँ संगवारी हो मशीन के पास। तो चलो संगवारी हो, बस आज के व्लॉग में इतना ही, मिलबो दूसरा व्लॉग में। तब तक के लिए बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। वीडियो पसंद आए तो लाइक करके चैनल ला सब्सक्राइब कर दो। बाय बाय।